जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं स्मिता शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि केंद्र के भाजपा सरकार ह देश म अधोसंरचना विकास ऊपर विशेष ध्यान देवत हे। आज अपन छत्तीसगढ़ दौरा म जगदलपुर म आयोजित कार्यक्रम ला संबोधित करत प्रधानमंत्री ह कहिन कि विकसित भारत के सपना तभेच पूरा होही, जब हर प्रदेश, हर जिला अउ हर गांव विकसित होही। ए मौका म प्रधानमंत्री ह जनजातीय बहुल बस्तर संभाग के जगदलपुर म 26,000 करोड़ रुपया ले जादा के विकास परियोजना के शिलान्यास करिन। ओमन बस्तर के नगरनार म एनएमडीसी इस्पात संयंत्र के लोकार्पण करिन। उहें, श्री मोदी ह ताड़ोकी अउ रायपुर के बीच ट्रेन सेवा ला हरा झंडा दिखा के रवाना करिन। प्रधानमंत्री ह आज जगदलपुर म भाजपा डहार ले आयोजित एक आम सभा ला संबोधित करत किहीन कि देश के संसाधन ऊपर पहिली हक गरीब मन के हे। ओमन किहीन कि गरीब मन के भला करना उंखर पहिली प्राथमिकता हरय। नेहरू युवा केंद्र संगठन डहार ले अवइया 5 अउ 6 अक्टूबर के रायपुर म राज्य स्तरीय युवा उत्सव आयोजित करे जाही। ए कार्यक्रम म मुख्य अतिथि के रूप म केंद्रीय सूचना प्रसारण तथा युवा कार्यक्रम अउ खेल मंत्री अनुराग सिंह ठाकुर शामिल होही। प्रदेश म इंजीनियरिंग अउ मेडिकल जइसन प्रतियोगी परीक्षा के तैयारी बर मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज स्वामी आत्मानंद कोचिंग योजना के वर्चुअल शुरुआत करिन। ये योजना म प्रदेश के 146 विकासखंड मुख्यालय अउ चार शहर रायपुर, दुरुग, बिलासपुर अउ कोरबा संघरा 150 कोचिंग सेंटर के माध्यम ले शासकीय स्कूल म कक्षा 12वीं के विद्यार्थी मन ला निःशुल्क कोचिंग दे जाही। ट्रेन के अनियमित चालन अउ कभी भी निरस्त होए जइसन दिक्कत ले लोगन ला होवत परेशानी के बारे म छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिखिन हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज सक्ती जिला के डभरा म 145 करोड़ रुपया ले जादा के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह मालखरौदा ला नगर पंचायत बनाए के अउ चंद्रपुर म सामुदायिक स्वास्थ्य केंद्र खोले के घोषणा करिन। अउ प्रदेश के श्रम विभाग ह नियोजित श्रमिक मन के वेतन के नवा दर निर्धारित करे हे, जउन ह पाछू 1 अक्टूबर ले अवइया बछर 31 मार्च तक प्रभावित रही। तो ये रिहिस अभी तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।